मलीर में आबादगार जुल्फकार अली जोखियो अवामी प्रेस क्लब मलीर में हंगामी प्रेस कॉन्फ्रेंस कंदे यासिर अली पुट गुलज़ार अली ते इल्ज़ाम हयो आहे त हुन मुंहिंजे हिसे जी ज़मीन ते मालिकी जी कूड़ी दावा करे 1 करोड़ रुपया भत्तो घुरियो आहे। इनकार ते क़त्ल जूं धमकियूं ॾींदे बदनाम करण लाइ इलाइक़े जे मोज़िज़नि ऐं मलीर इंतज़ामिया सां ग़लति बयानी करे रहियो आहे, जॾहिं त ज़मीन सां क़ानूनी दस्तावेज़नि मूजिबि हिन जो को बि वास्तो नाहे। हुन चयो त समूरनि हिसेदारनि पंहिंजे हिसे में ईंदड़ ज़मीन जा फ़ोती खाता तब्दील करे छॾिया आहिनि, जंहिंमें यासिर जोखियो ऐं गुलज़रीन पंहिंजी ज़मीन साल 2021 में विकिरो करे छॾी आहे। हुन चयो त जॾहिं मूं पंहिंजे फ़ोती खाते वारे क़ानूनी ज़मीन विकिरो कई आहे त यासिर जोखियो नाले हमराह वरी मुंहिंजी ज़मीन ते चढ़त करे मालिकी जी कूड़ी दावा करे भत्ते लाइ 1 करोड़ जी घुर कई आहे। हुन सिंध जे वॾे वज़ीर IG सिंध, DG रेंजर्स, SSP मलीर, DC मलीर ऐं SHO मेवण ॻोठ खे अपील कई त ठग ऐं ब्लैक मेलर यासिर जोखियो ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई करे तहफ़्फ़ुज़ फ़राहम कयो वञे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुचे।